काबा, यूपी में काबा, काबा बिहार में काबा। बिहार में काबा, यूपी में काबा ई तो सुनई है, लेकिन बंगाल में काबा ई ना सुनई है। ई नेहा सिंह राठौर है। काहे कि इनकरा जहां से पैसा मिलेला उहे काम करेली, लेकिन हम पेड कलाकार ना ही। तो हम बताएं कि आज बंगाल में काबा। तो आई सुनी बंगाल में काबा। बंगाल में काबा ममता के सरकार बा, उठत चित्कार बा। अरे ममता के सरकार बा, उठत चित्कार बा। वर्दी दागेदार बा, सत्ता जिम्मेवार बा। काबा बंगाल में काबा, दीदी के सरकार बा, दुष्टन के साम्राज्य बा। दीदी के सरकार बा, दुष्टन के साम्राज्य बा। हाथ रस पर शोर मचा के बंद भइल बकार बा। काबा बंगाल में काबा, पापी के संरक्षण बा, ठीक नहीं लक्षण बा। अरे पापी के संरक्षण बा, ठीक नहीं लक्षण बा। हमरा त लागे हुआ पापी के आरक्षण बा। काबा बंगाल में काबा, बेटी के चित्कार नहीं सुनेला सरकार नहीं। बेटी के चित्कार नहीं सुनेला सरकार नहीं। यूपी हो बंगाल सारा जग के इहे हाल बा। काबा बंगाल में काबा, बेटी पर अत्याचार बा, धिकार इस सरकार बा। बेटी पर अत्याचार बा, धिकार इस सरकार बा। ममता खाली नाम रोज ममता हो खतारे तार बा। काबा बंगाल में काबा, अरे ममता के सरकार बा, डॉक्टर के बलात्कार बा। वर्दी दागेदार बा, सत्ता जिम्मेवार बा। काबा बंगाल में काबा, ममता के सरकार बा, उठत चित्कार बा। वर्दी दागेदार बा, सत्ता जिम्मेवार बा। काबा बंगाल में काबा।